वजालू भायरो लंगर खालू। हे धुनीरो लंगर बंजारा, हे नावलगी अखिलो। वजालू भायरो लंगर खालू, धुनीरो लंगर बंजारा, हे नावलगी अखिलो। वजालो भायारो लंगारा, खालो धुणीरो अंगारा बंजारा, ई नाव लगी एक किनारा। कुणस नाव? 3.5 हातेर नाव। देहरूपी नाव। वा, वा। येन तनानेर विय। नामेती। नामेती। हा, हा। आणि वो नाम। शाबास। बापुरोला, रामराव बापुरोला, ईश्वरचंद बापुरोला। गणेश बापुरोला। हा? हा, बने। चैतन्य लक्ष्मण बापुरो नामल। हा, हा। नाम लर। वा, वा। आणि नामेती ये नौकान तराल। हा, हा। संत के नामे तरती, नामे उदरती। नामे भूत भविष्य पडती। ही ताकद वो नामेर माई छ र भिया। हा। कारण वजालो आयो। वा भाई। भाया रे बिना छेई जगमा देव मोटो। मोरे बिना लागे नी थारा खालो, धुनीरो अंगारा। आहो, मत पूजो भाटान, मत धोको फोटो। काई छ? प्रतिमा छ। पण ओरमाई छ काई जितो? छेनी, एक देखेन छ र। वा, वा, वा। मत पूजो भाटान। हा, हा। अरे मत धोको फोटो। हा। भाया रे बिना छेई, हा, हा, जगमा देव मोटो। वा, वा। ओरे बिना लागे नी थारा खालो। ए भाया रे बाबा रे माई शक्ती भारी, शक्ती भारी। हा, हा। करन भजनीत, भक्ती खरीत, भक्ती खरीत। करन ये भजे पर हरिभक्त पारायण याडीरो पोतो अर्जुनजी महाराज ओरे सामुती मंडळी 51 रुपया देणगी दिनो। ओर बदल धन्यवाद कर भजन को। ए मनक्या, भाया रे बाजार माई। शाबास। शक्ती भरीत, शक्ती भरीत। मराठीर माई हार्मोनियम रिया, पेटी रिया, तबला चाटी रिया, खंजेरी रिया, एकतारी रिया, एकतारी रिया, वीणा रिया। मार गोरमाटीले तीनच प्रकारेरो वाजा। नगारा, थाळी, झांझ। अरे वा। तीन गुणेरो वाजा, रज तम सत्व गुणेरो वाजा सेवा भाया। आपणे देखो, वो वाजार माई, वो ताकद भरतानी चलगो छ। हा, जत पडिये नगारारी घोर, सदर जाय गोर। सदर जाय गोर, क लागो भडक जाय कोर। अरे, ई ताकद वोर माई भरो छ। कारण भाया रे बाजार माई, अरे शक्ती भरी छ, शक्ती भरी छ। जरूर। वा रे वा। करन भजन ऊच, भक्ती खरी छ, भक्ती खरी छ। मोरे नामेरो लगाव। हा, हा। नाम लेताणी करा ओरो शिकार। काई विकारेती भरो छ देह रे। हावनी। बरोबर छ? हा, हा। आणि वो विकार काढे सारू। शाबास। एकच नाम असो छ, हा, की वो विकारेन दबा सकच रवी। वा, वा। कारण, हावनी, नाम लेताणी कर। हा, हा। ओरो शिकार रे, ओरो शिकार। वा। काम क्रोध जीवेती मारा खालो, हावनी, धुणीरो अंगारा। हमार खाली ये ठाई बरोबर छ रे। हावनी। कारण अमर मनी अनमोल मत भटके, मत भटके। बलमदेवा, जीवेन मत लटके, मत लटके। कोण सगुण मनो। ई ताकद। वा। सेवा भाया मोतीवाळो, ये बाजार माई भरो। हावनी। कत जालना, कत अमरावती। वा, वा। कसे राहते ते, ई नगारा लायचा आपणेन। हावनी। कोण लायो? नगारा ई वाजा। अरे ते करीड हो ना। त्यांना तो वाजा खतम करो। मोकळं झाले। आणि बेस बडा जरा। हॅलो। एवढी मस्त। हा, हा। एवढी राष्ट्रवादी महात्मा तो एवढी उभाट असं बोलत। सुंदर असो कार्यक्रम। ये ठिकाणी पण हमारा वैष्णव मार्गेर छ, सांप्रदायिक लोक छ। शाबास। नंदीरो पाणी मिठो का लागत बा? ए, स्वतः भरलो म्हणून। नंदीरो पाणी मिठो का लागत छ? का? का लागत छ? कारण वो जगेन देतो रच। देतोच। काई करत छ? देतोच छ नंदीर पाणी। सागरेर पाणी खारो लागत, का लागत? फक्त ऊ लेतो रच। लेतोच। लेवाळो कनाई खारो लागेवाळो। वा, वा, वा। पण जगेन देवाळो मिठो। मिठो लागे। हावनी। बरोबर छ रवी? वा, वा। पण हमळे महान साधू संत वेणो वेनी। हा, हा। ऋषी मुनी बणलो वेनी। हा, हा। पण मात्र हमळे जीवनेम मनक्या करन जगतू आवच। वा, वा। मनक्या करन रेतू आवच। हावनी। बरोबर छ? इंसान को, वा, इंसान को इंसान के नजर से तोलिए। तोलिए। इंसान को इंसान के नजर से तोलिए, दो शब्द सही, लेकिन प्यार से बोलिए। बोलिए। काई जावच, कना आयो, कना बेठोड़ो छी। बस। को काई आयो, अतरा बोल। हावनी। एक गिलास पाणी परा द। वा, वा, वा। पामणचारी गरज छेनी। छेनी। बरोबर छ? हा, हा। कारण जीवनेम काई करेवाळो छी रे। हा। हा? प्रेम देतानी जारो मनक्या। हावनी। ईज प्रेम कामी लागेवाळो छ। वा, वा। कर भजन, भजन को। हा। तू मनक्या बणाची रे, आचो वागेती रे, वागेती। आहा। तू मनक्या बणाची रे। आचो वागेती रे, वागेती। वागेती। चित लिदे अढळ पद। साधू त्यागे। साधू त्यागेती। वा, वा। तोन आये अनुभव। हा, भक्ती। भक्तीन लागेती। वा, वा। बरोबर छ? हावनी। तोन को काई कळेवाळो छ? हा, हा। वो वाटेती गोत कोनी। वा, वा, वा। वो वाटेर तोन काई मार्मिकता कळेवाळ छ? हो। कारण सत्संग ही जीवनेरो हित छ रे। वा, वा, वा। वो वाटेती जायरो प्रयत्न कर। हा, हा। कारण तू मनक्या बणाची रे, आचो वागेती रे, वागेती। काई विषय छ? हा, हा। आवडा मोठो साधू, आवडा मोठो संत तुकोबाराया, वा। ओर सुद्धा विटंबना लोक कीदेत भिया। बरोबर छ? लक्ष्मी गाथार माईर एक एक अक्षर। शाबास। कतरा कोटी रे रवि? 52 कोटी शब्द। 52 कोटी शब्देर गाथा। पाणी फेक दिले। लोक पाणीर माई फेकरे, ओरो अर्थ कोनी कळो रवि। वा, वा। बरोबर छ? पण ओरी गाथा करायवाळो वेगळो छ रे। हा। तम कनाई वो परे प्रकारे कुणसो आघात करो, शाबास। पण बचायवाळो वेगळो छ। वेगळो छ। हेलो, ये भजने पर विष्णु भिया बंशी जाधव 21 रुपया, विठ्ठल भिया भावसिंग जाधव 51 रुपया, मोहन भिया चेअरमन, चेअरमनेरो साळो, मोहन भिया, ई चेअरमनेरो साळो ओर सामुती 51 रुपया, हरिचंद बाला राठोड सावंगी याडीरो जमाई 21 रुपया, मोहन रायसिंग पवार वसंतनगर 51 रुपया, बाबू भिया भोजा पवार दत्तापूर ओर सामुती 21 रुपया, दला अमरू राठोड 21 रुपया, शेषराव अमरू राठोड 11 रुपया, देवीचंद सेवा पवार याडीरो बेटा, ये बेटार सामुती मंडळी 100 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। आशाराम पवार डबरी तांडा 21 रुपया, देवीदास पवार डबरी तांडा 21 रुपया, पंडित भिया पवार रेवाळो डबरी तांडा 21 रुपया, लक्ष्मण राठोड रेवाळो डबरी तांडा ओर सामुती 21 रुपया, हमारे यमुनाबाई प्रकाश राठोड नसीराबाद 21 रुपया, नागोराव जाधव धांडेगाव, धांडेगावकर ओर सामुती 21 रुपया आणि शांताबाई गोविंद राठोड पारेगाव ये माऊलीर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी मळी। हा, वसे महाराजेन आवी देणगी कविताबाई मोहन पवार धांद्रवाडी इंदूर सामुती 11 रुपया, देवीदास जाधव उकळी इंदूर सामुती 21 रुपया, गजानन पवार निरखेडा इंदूर सामुती 21 रुपया, अंकुश उत्तम राठोड हिवरा तांडा इंदूर सामुती 51 रुपया, धर्मा राठोड उखळी इंदूर सामुती 11 रुपया, मनोहर पवार धांडेगाव इंदूर सामुती 21 रुपया, प्रभू जाधव उखळी इंदूर सामुती 21 रुपया, वसेच लक्ष्मण तुकाराम राठोड वडगाव साऊंड सिस्टीम इंदूर सामुती 21 रुपया, सावित्राबाई संताराम पवार याडीर बोडी इंदूर सामुती 21 रुपया, ज्योतिबाई नितीन पवार पोत बोडी इंदूर सामुती 21 रुपया, सविता अर्जुन पवार पोत बोडी इंदूर सामुती 21 रुपया, हरिचंद सेवा पवार याडीर बेटा इंदूर सामुती 51 रुपया, उत्तम लालू पवार मानेगाववाडी इंदूर सामुती 21 रुपया, मोहन सेवा पवार चेअरमन याडीर बेटा इंदूर सामुती 101 रुपया, अनिल हरिचंद पवार याडीर पोतो इंदूर सामुती 21 रुपया। बहुमानचं धन्यवाद। धन्यवाद। 20, 21, 51 जे काही बहुमान दिने ओर बद्दल ई मंडळ आभारी छे। आपणे शक्तीनुसार दिने, आपणे खायेर माईती, आपणे कमायेर माईती, ये मंडळेन एक आशीर्वाद करेन, शाबासकी करेन, आपण देणगी दिने, ओर बद्दल मंडळ आभारी छे। करेन भजन को, ए मनक्या, आचो बणे सार। भक्तीमा रम जाणू, भक्तीमा रम जाणू। केमा? भक्तीमा। भक्तीमा। आये जीवनेमा हरिरो गुण गाणू, प्रभुरो गुण गाणू। ओजी सुख मला।